केसेच मार गुरु भाई मेवणोन, मारे एक मारो दास बा, की दोई हात ऊंचा करन। जेंदुन जेंदुन सेवा भाया दी हात दिनोच। काई केरी छू? जेंदुन जेंदुन सेवा भाया दी हात दिनोच, वो से गोर भाई मारे एक मारो जाच बा, दोई हात ऊंच करेस। बोलो, सेवालाल महाराज की जय। आवाज आयो कोनी। अरे भिया, अतरी संख्या छ, कतम मरगोस तो मार मायरो गोमाटी। बोलो, सेवालाल महाराज की जय। याडी मरियमा की जय। रामराव बापू की जय। सानू नायक की जय। लोकालाल महाराज की। क्रांतिसूर्य काशीनाथ नायक भिया की। भिया, गोरमाटी में केहावत केवावच। केहावत काई छ? जंगलेम रच वन वाघ कच। जंगलेम रच वन वाघ कच। अन जे वो वाघेरी बातू लड़च, वोन गोरमाटी कच, वोन गोरमाटी कच। अन आज वो गोरमाटीर आवाज आसो कोनी भिया। जे जना जना गजर भिया, वो टाइमेन आपणो आवाज मोठो रेन चाव। मार भाई बेन सभा संगन को तो जास्त न लंबाता, म तमेन मार सरा मुद्दा प आवचू। आज 24 तारीख कोतोच आपण रायसीना वाडेली मला जे उठो तो, जे दिल्ली माई जे रायसीना तो मला उठो तो, मार रायसीना वो आजेरो दन। मार भाई बेन सभा संगन को तो मार याडी मार भेनो। मन तो मार तो बोलेर संधी दिने बा, करता म तो मार कळजेर गाठी कंदी नळ करूचू। मार भाई बेन सभा संगन को तो मार याडी मार भेनो, तू मला उठो तो, तू मला नेमकी केरे तू मला, तू मला हेतो लाखा गोरेरो। उ मला हेतो लाखा गोरेरो, उ लाखा गोर, जेरे बदले केन आवच, खंड खंड में आड़त हमारी, करोड़पतियों से मुझे काम। खंड खंड में आड़त हमारी, करोड़पतियों से मुझे काम। पश्चिम देश से आया हूँ, लकीशा बंजारा है मेरा नाम, लकीशा बंजारा है मेरा नाम। अरे भिया, वो काळे माई, वो काळे माई से तो मोटो व्यापारी जर कोई हेऊ, तो लकीशा बंजारा हेतो। अतराज कोनी भिया, तमार बारे में लोग काई कच, काई कच? एक बंजारा गाए, एक बंजारा गाए, जीवन के गीत सुनाए, हम सब जीने वालों को जीने की राह बताए। सब ठाठ पड़ा रह जाएगा, जब लाद चलेगा बंजारा। तू है लक्की बंजारा, ताना तेरा भारी है, गाफिल दिल में मत रखना, तू बहुत बड़ा व्यापारी है, तू बहुत बड़ा व्यापारी है। अरे भिया, सेती मोटो व्यापारी, ई बात म कोनी केरी, नजीर अकबर ई बात केरोस। ई बात म कोनी केरी, कोरी गोर तमार बारे में बात केरोस। अरे भिया, हमार बाप दादा रणशूर हते, शूरवीर हते। अरे हम धुंड कराचा काई कचा? चरी कच भिया चंपा वेल, जू जू चंपा लेराले, तू तू पूत घडो लाल। पहिलो बेटा नायकी करिया, दूसरो बेटा व्यापार करिया, तीसरो बेटा घड़ोट खाया, चौथो बेटा कारभार करिया, पांचवो बेटा पंचतियार, छवो बेटा सौ देश फरिया, सातवो बेटा शेर विचार, असी जनिये सपूती नार। सीखच सिकावच, सीखे राज बदलावच, सीख जेरी साज पोळी, अजी भिया घीयेर कचोळी। अरे काई की हमार बाप दादा धुंडे पहिलो बेटा नायकी करिया, काई के पहिलो बेटा नायकी करिया। दारू पीन कती गटारेन लोया करन के लागे काई? कोनी के। पहिलो बेटा नायकी करिया के, पांचवो बेटा पंच हतियार चलाई के। आज हमेन एक तरी हतियार चलातो आवच के भिया? अरे कोई जो तमेन मारेन आए तो तमेन स्वतः बचातो आवच के भिया? अरे हमार बाप दादा पांच पांच हतियार चलाते थे। अरे वो रणशूर, वो जंगी भंगी वेतो। काई जंगी भंगीर बारे में कहत कुछ? ओने ताम्रपट दे माय तो, वो ताम्रपटे पे वात लखे मेलेच, ई वात म कोनी केरी, ई सत्य घटना छ। वो पर काई लख मेलेच, रंजन का पानी छप्पर का घास, रंजन का पानी छप्पर का घास, दिन के तीन खून माफ, जहाँ असफ खान के घोड़े खड़े, वहाँ जंगी भंगी बैल खड़े रहने चाहिए। काई वात छ भिया कि भा आज एखादे वकीलेन जान पूछ लो, जर मर्डर करना के तो काई केस होता, पण वो टाइम है ना, हमार बाप दादा तीन तीन खून माफ वेते। अरे अतराज कोनी, हमार बाप दादा तो अतरा रणशूर हेते याडियो, गोरा बादल नामेरो गोर वेराळू हेतो। एके तलवारे माई हातीर मुंडीवर धडेती नाय कर नाकतो तो। अरे भिया, आज गोरमाटी ओतरी ताकत रेगी काई? अरे वाघेती वातू पड़ा, गोरमाटी मा आज ओतरी ताकत रेगी काई? ई वात, ई तमार स्वतःरे मनेन पूछो। अरे भिया, हमार याडी भेना भी काई कमी कोनी हेती। दरगा नायकळ नामे एक राणी हेती। दरगा नायकळ। कुण हेती वो दरगा नायकळ? तब्बल 11 साल ये अखंड भारतेन पोसेवाळ वो दरगा नायकळ हेती। म्हणजे हनू मत समझो कि हमारी याडी भेनोन ताकत छेनी। अरे 11 साल पोसेवाळ ना दरगा नायकळ हेती। अरे भिया, सेवालाल महाराज तो हम अतरा शूरवीर मानाचो, सेवालाल महाराज जना, वो सद्गुरु सेवालाल महाराज याडी, धर्म याडी उन पर असे संस्कार घाली ती। भा मार भाई बहन सगा संगन को तो मारी याडी हो, मार भेनो। भा, सेवालाल महाराज बद्दल म एक बात केऊ छू। एक योद्धा वेगो गुरु म जनकाच मोती वाळो। ए भिया, एक योद्धा वेगो गुरु म जनकाच मोती वाळो। निजामेर दरबारे म ऊ वाघे नाई डरकाळो रे, ऊ वाघे नाई डरकाळो। अरे एक योद्धा वेगो गुरु म जनकाच मोती वाळो। अरे निजामेर दरबारे म ऊ वाघे नाई डरकाळो रे, ऊ वाघे नाई डरकाळो। अरे सुराखंडेरे माई भाया, कता? सुराखंडेरे माई भाया भमियारी मुंडी तोडो। अन दिल्लीरे माई ऊ गुलाब खानेती लढाई लढो रे, खानेती लढाई लढो। अरे आसे मारे लालेरो इतिहास कुण बाळो? पूछो स्वतार मनेन। अरे आसे मारे लालेरो इतिहास कुण बाळो? ए गोर भिया तम जाणो रे, ए गोर भिया तम जाणो। ई बात जाऊं आगे भिया, कि आसे मारे लालेरो, आसे मारे गोर माटीरो, एक रणशूर आसे समाजरो इतिहास कुण बाळो? अरे भिया, आतेर कलम कसाई लोकन तमारो इतिहास लखे कोनी। अरे सुराखंडेरे माई मारो भाया भमियार मुंडी तोडो, गुलाब खानेती लढाई लढो। अतराज कोनी तो इंग्रजेती भी पहिले बंड जर कोई पुकारो तो हमारे सेवा भाई वेतो। 63 लढाई सेवा भाई लढो तो। अरे सेवालाल महाराज भिया 3755 गौधन, 900 घरेरो तांडो लेताई ये भारतेन एक वाळा कोनी, दी वाळा कोनी, तो तब्बल तीन वाळा भ्रमण कीधो छ। अन जना जान हमेन आज शिकवाडी मळी छ। जर ऊ सेवा भाई जर न रेतो तो आज हम आता आते काई? पूछो, तमार जर सेवा भाई जर आज न रेतो, तो आज तम हम आता आते? आज सेवा भाई जर न रेतो, तो तम हमेन वो सेवा भाई न धोकता, हम आता आते काई? आपणे मनेन ई प्रश्न पूछो बा, कोनी आते। अरे भिया, हमारी याडी भेना आपणे गिदे माईती, हमार बाप दादा लेंगी माईती, हमारी याडी भेना ढावले माईती हमारो इतिहास जतन करन रखाडी छ। कारण आज ताई गोरमाटीर इतिहास जतन छ। नी तो गोरमाटीर इतिहास रेतो काई भा? कोनी रेतो। अरे जो एक कोई तरी के लागे कि जो डायनासोर जो खतम वेगे ते नी, तो एक दन एक रणशूर, एक योद्धा, एक लढाऊ आसो समाज भी डूब जातो, जर ऊ सेवा भाया जर नी रेतो। कारण मन तमेन केवच कि भा, आपण बोली, आपण संस्कृती, आपण बाणो ई जतन करन रखाडो। कहा? तो एक बात पूछूं कि जर एखाद्या समाजेन जर याडियो जर खतम जर करे हो, तो वो समाजेन भेजेती कमजोर करू लागच, बरोबर? भेजेती कमजोर करू लागच। कारण हमार देवा गुरु 11वे शतकेम काई कच? बात ध्यान देन सांभळो। देवा गुरु 11वे शतकेम कच, माथेर माई मत छ, मतेर माई ताकत छ, ताकतेर माई राज छ, राजेर माई साथ छ, ये से वातेर मूळ हमारो माथो छ। तो हमारो माथो कत चालरो छ? ई बात स्वतः पूछो, हमारो माथो कत चालरो छ? का हमेन सेवा भाया केगो जको वाटे पर हम चालरे छा काई? कोनी चालरे। काई केगो तो सेवा भाया? रपिया कटोरो पाणी वग जाय, रपिया रे तेरे चणा वेग जाय। केलागो तो कोनी, डाबी वडी रियो तार लियो, जमी वडी रियो खतम कर लियो। अरे जे आज ये सत्य परिस्थिती जे घडरे छ, वात सेवा भाया केगो तो, काई केगो तो? मायेन बेटा भारी वे जाय, सासू बोडीरो पटो कोनी, भाई भाईरो पटो कोनी, बाप बेटारो पटो कोनी। आज वाटतं घडरी छ कोनी? घरे घरे मा कलवा मचे केला, आळी आळी मा नगारा वाजिय। ई वात सेवा भाया केगो तो आजू सत्य वेरी छ। पण हम साधे चाले काई? सेवा भाया कच, केनी भजो मत, केनी पूजो मत। भजे पूजे वेळ घालेपेक्षा आछी करणी करे शिको, आछे कर्म करे शिको भिया, वो माई जिंदगी। अरे भिया, मराठीम एक वात कच। काई कच? अरे मार भाई बे सगळा सांगन को तो अतराज कोनी। ऊ सद्गुरु सेवालाल महाराज के लागो तो, ये से वात हेर बात गुरुरो गोरवट राज आय। अरे हमेन वोरे सारू काम करे, सेवा भाया ध्यान रखाडो। गुरुना मान, सन्मान, हक, अधिकार मान दे सारू मारो सद्गुरु सेवालाल महाराज आजन्म कुवारो रेगो रे भियाओ। स्वतः जिंदगी चलेगो। आजन्म कुवारो रेगो, गुरुना मान, सन्मान, हक, अधिकार मान दे सारू। नायक भिया भी, क्रांती सूर्य काशीनाथ नायक बापू भी, ओरो आधो जीवन, आधो काई आधी भी ऊपर जीवन, और नायक भियारो गुरुना एक जाग लाईन चलेगो। ये जे हम आता जे बेठे छा नी, ये जे मंडपेम हम जे बेठे छा नी, ये दुसर तिसर काई छेनी तो नायक भियार कमाई छ, जे नायक भिया कमाए तो। नायक भिया कच नी कि मार सेती मोटो प्रॉपर्टी काई, ई ओंदुर प्रॉपर्टी। यात्रा जो लाव लोकोना, पूरा भारत देशेर कोनी, पूरे जगेर पुठे पर जतरा भी गोरमाटी छ ओंदुर एक जाग लायर काम जर कोई किदा हो तो नायक भिया किदो तो। ओर तरी ऋणी राणे, अरे सेवा भाया कुवारो रेगो तो ओर तरी ना, आपण बोली बाणो तरी जतन करो याडियो। अरे हमार याडी एक गीत लच, तांडे माय मधी बामण लुटले गे, लुटले गे गुरुरो सणगार। ई बात घणे जाग घडी। आय तो कोनी याडी हो। अब लँग्वेजेम जरा डिफरन्स आवस करन याडी भेनोन कधी कधी बात कळेनी। पण मात्र जते ताई म तांडेम हिंडी ती, ई जत जत गीत म लिदी ती, जना जना मन याडी भेन केला, हाव बेटा, साशीच बात तू केरीची, तांडेम बामण, बामण कोनी, तांडेम लोक आये ते केला। वो हमार कनती हमारो बानो लेगे, केनी भांडा देगे, केनी 500 रुपया देगे, केनी 1000 रुपया देगे, केनी पिसा देगे, आणि वो बानो ले जातानी तमार शेती खतम करनाके। माथेती कमजोर करायेर काम कतेती सुरुवात किदे, हमार बानो खतम किदे। बादेम बादेम दिया, हमार बोली भाषा बोले सुद्धा हमेन लाज वाटती ती। वाटती ती कोनी? आज कतरी तरी जागे पर हमार बोली भाषा डुबगी। आज कतरा तरी गोरमाटी हमार दुसरे जाती में हमार भाई वेगे। आता जना एक नाटक वेरो तो, तो नाटक देखेर वा, भापे सत्य परिस्थिती वो आपण सामू मांडरे ते। उ कुणशी देखेर वा कोनी ती, तो सत्य परिस्थिती गोरमाटी काई छ वो हमार सामू मांडरे ते। अतरा वगम हमार गोरमाटी पाय ते, आणि वगम आयेर बाद भी आज गोरमाटी एक जाग छ, आणि ताकद छ गोरशी ना गोरशी पाडीर, ई ताकद छ मार गुरूर। भियाव, ध्यान रखाडो। जिवळे मायेचा जगरेचा करन मत जगो, काहीतरी करन दखाडीस करन जगो। तमारे मु हिम्मत छ, तमारे मु धमक छ की तम काहीतरी करन दखाड सको छो। सेवालाल महाराज आज न कुंवारा रेगो तो तमेन भी समाजेरो काम करेस। गोरूरो गोरवट राज लाय सारू तमेन काम करेच। कारण ध्यान रखाडो, तमारो राज लाय सारू कोई दुसरो तिसरो काम कोनी कराळ। करता म आता थांबू छु। सेम एक जे वाक्य लगी ध्यान रखाडो। जय सेवालाल भी तम हमज किया, दुसरे कोई किया काई? कोनी। तो सेन दोई हात ऊपर करेस, दोई हात ऊपर करेस, जे दुकान दी हात सो दी हात ऊपर करिए। बोलो, सेवालाल महाराज की जय। आवाज छेनी भिया, बाटी खाते ते नी?